आई भैया उनके फिर रियाज पर बैठल बन गया अपना बाबा जरे किशन चौपाने संगे। बहुत पुरानका जमाना के पहले गोपाल राय गीत गले बनाए। उस जमाने में कैसन रहत रहे जब फौजी कारगिल पर नया नया फौजी के बियाह भइल रहे, कारगिल पर उनकर लड़ाई रहे। उनकर माई चिट्ठी में लिखत रही कि बबुआ ओइजा ते वो लड़ाई चलते बाबा कि ओकरो से भयानक घरे हमनी के लड़ाई चलत हटे। तहर मेहरारू हमार जीवन मुश्किल कर देले भाई, जल्दी तू गाड़ी धके आव घरे, कसौं छुट्टी लेके आव। ओइजा वाला तो ढेर फौजी बाणे संभाल लिए कारगिल के, बाकी एजा के तहरे देखे के बाद दूसर कोई ना देखी। चिट्ठी में लिखत रही कैसे कहत रही कि जल्दी छुट्टी लेके आव ए मोरे भचवा, कि जल्दी छुट्टी लेके आवा, घरवा भइल बा कारगिल ए बबुआ। बाबा कि जल्दी छुट्टी लेके आवा, घरवा भइल बा कारगिल कि बबुआ में हरी तोहर कइले दिया दियल मुसाकी, बबुआ में हरी तोहर कइले दिया दियल मुसाकी। जल्दी छुट्टी लेके आवा, घरवा भइल बा कारगिल, जल्दी छुट्टी लेके आवा, घरवा भइल बा कारगिल, बबुआ में हरी तोहर कइले दिया दियल मुसाकी, बबुआ में हरी तोहर कइले दिया दियल मुसाकी। और गाने का कहत रही बबुआ हमारू अतना उगाल के बजावत दिया, हम का कही ऐसन ऐसन बात कह दिया कि जोना के सुनलो पाप होला। कैसे कहत रही का कही कितना बजावत दिया गाल के, लड़ दिया के दिल के सन काल के। खूबे गरियावतिया कहतिया हे हरी, हमारा के कहरे बनावतिया में हरी। का कही कितना बजावतिया गाल के, लड़ दिया के दिल के सन काल के। खूबे गरियावतिया कहतिया हे हरी, हमारा के कहरे बनावतिया में हरी। लेके दौड़ाती हमारे खाती हमरा के सनी, लेके दौड़ाती हमारे खाती हमरा के सनी, बबुआ में हरी तोहर कइले दिया दियल मुसाकी, बबुआ में हरी तोहर कइले दिया दियल मुसाकी। कहत रही कि पहले हमार ऐसन पतो ना रह दिया, ओकरा के गाँव घर के कोनो मेहरारू सिखा देले दिया, पढ़ा देले दिया।